राम राम बे सब नै, सारे बड्डे छोट्यां नै, सारे सुणन आळ्यां नै, सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अर भाई भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भगवान तै प्रार्थना करां। अर इब थोड़े हांसी मजाक के चुटकुले सुणियो। एक बै एक गादड़ अर गादड़ी पाणी पीण खात्तर जाए थे, तो आगे शेर दिख गया उन्नै। शेर भी इतनी थोड़ी सी दूरी पे। तो भाई गादड़ी का दिमाग काम कर गया, वो लाहा काणा करके बोली, "ताऊ राम राम।" तो न्यू बोल्या, "राम राम।" बोल्या, "ताऊ कहाँ?" बोल्या, "देखिए," बोल्या, "यू तो न्यू कह है," बोल्या, "म्हारा समझौता कर।" बोल्या, "के समझौता है बेबे, बता।" बोल्या, "म्हारे तीन बाळक हैं, यू तो न्यू कह दोयां नै मैं राखूंगा अर एक तू राख।" बोल्या, "मैं कहूँ दोयां नै मैं राखूंगी, एक तू राख।" अर तो बोल्या, "फेर बेबे," बोल्या, "क्यूकर करें, तू बता ताऊ।" तो बोल्या, "बे थाम न्यू करो, पहले बाळकां नै बूझो।" तो वा गादड़ी बोली, बोल्या, "ले भी मैं बूझ आऊँ ताऊ।" भाई पाणी पात पीगी वा तो, पाणी तिसाई थी, पाणी पीगी वा तो जाकर अपणी बड़गी मांद में। भाई 1 घंटा हो गया, 2 घंटा हो गया, शेर बोल्या, "अर आई कोनी।" गादड़ बोल्या, बोल्या, "जरूर उन्नै बहकाण लाग री है। राजा जी," बोल्या, "मैं जाके देखूँ हूँ।" पाणी वो भी पी के ना, वो भी भाज गया, बड़ गया उसमें। यो शेर देखे बाट, बोल्या, "आए नी, बाळकां समेत आओ और मेरा भी पेट भर जांदा, इन छोटे छोट्यां मूं तै के होणा था।" भाई शेर पहुंच्या उनकी मांद धोरै, बोल्या, "के होया, थाम आए कोनी?" न्यू बोली, "ताऊ, म्हारा तो," बोल्या, "घर में समझौता हो गया।" शेर इसा बुद्धू बणा। एक बै भोळा अर पार्वती घूमण जाए थे, अर तो भाई आगे एक जाट मिल गया, गूंगा था। तो पार्वती बोली, बोल्या, "के है इसके?" बोल्या, "गूंगा है।" अके तो पार्वती बोली, बोल्या, "इसनै जबान दे भोळे, यूं बोलण लाग जा।" बोल्या, "रहण दे पार्वती, मैं जाणूं दुनियादारी नै।" वा तेरी हठ, पार्वती क्यां नै मांगै, उस ताईं भाई जीभ दे दी, बोलणा शुरू करा नै। बोल्या, "ओए मोडे," बोल्या, "इतनी सुथरी लुगाई नै लेके तू कित जाण लाग रहा है?" तो बोल्या, "पार्वती, मैं कहूँ था ना तन्नै, अक या दुनियादारी है।" जिंदगी तो भाई बोल्या रांड्यां की सही होवै है। हाँ, बोल्या पूरन कित्ते दिन में रात नै कित्ते हांडो फिरो, कोई टोकणिया नी, रोकणिया नी। अर ब्याह होयां की जिंदगी तो बोल्या रोडवेज बस की ढाळ होवै है। दिन में बोल्या चाहे कित्ते धक्के खा, बोल्या रात नै तो उन्नै डिपो में आके खड़ा होणा पड़ै है। ना ब्याह जा जब वो, ब्याह जा जब वो, भाई समस्या है। एक गरीब था भाई जाट मान लिया, अर खिचड़ी बण री, अर बेचारा एक दो मुंह में, वा खिचड़ी में मसां घी दूध तो किता, मुंह में घालण बोल्या, "थोड़ा घी घाल दे ना।" जाटणी नै कहा, भाई घणी बार कह ली उसनै। जाटणी का उठ्या छो, उसकै मारी एक कड़छी खेंच के सिर में, भाई सिर फूट गया। डॉक्टर धोरै ले गए, भाई मरहम पट्टी कर दी, दवाई दू दे दी। बोल्या, "न्यू करिए, खिचड़ी में थोड़ा थोड़ा," बोल्या, "घी घाल के खाया करिए।" बोल्या, "ठीक हो जाएगा।" न्यू बोल्या, "घी नै तो मेरा सिर फोड़ राख्या। घी होंदा तो फेर रोळा क्यां का और।" एक लुगाई अपणा आदमी नै बोली, बोल्या, "देखिए मैं किसी लागूं।" रोजाना कह दी, उसकी आदत पड़ री थी। आदमी दुखी हो लिया, न्यू बोल्या, "मन्नै वा फैशन शो आली नौकरी छोड़ दी।" बोल्या, "क्यां तै?" बोल्या, "क्यां तै के, तू भीतर मर ले।" बोल्या, "बताऊं किसी लागै?" बोल्या, "किसी?" बोल्या, "हिडम्बा जिसी लागै है, हिडम्बा, हिडम्बा।" वा भीम की पत्नी थी, "हिडिम्बा जिसी लागै है?" बोल्या, "हाँ, ये है।" वा तो भीतर बड़ के फेर बाहर आई है ना भाई। एक माँ न्यू बोली, "अरे," बोल्या, "इब तो ब्याह करा ले, तू जिसके चक्कर में फिरै था ना, वा तो दो बाळकां की माँ भी होगी, दो बाळक भी पैदा कर दिए।" तो छोरा न्यू बोल्या, "अरे माँ, के हो गया, बाळक पैदा कर दिए, उसके तो इब भी मेरे धोरै फोन आवै है।" "अक के कहवै वा?" बोल्या, "वा न्यू कहवै है अक," बोल्या, "थोड़े दिन और डट्या रह," बोल्या, "बाळकां नै थोड़े ऊपर नै हो लेण दे," बोल्या, "तेरै ही आऊंगी मैं।" ना माँ बोली ना बेटा। एक छोरे की भाई बहू मरगी, तो लाग गया बूझण, बोल्या, "भाई क्यूकर मरी?" बोल्या, "भाई जहर खा लिया।" अच्छा भाई, उसका फेर ब्याह हो गया। पहले टेमां की बात है, इब की कोनी, इब तो घणी तहकीकात हो जानी मरण में। तो फेर अब भाई आदमी, वा दूसरी भी मरगी। तो बोल्या, अरे क्यूकर मरी? बोल्या, भाई जहर खा लिया। इब जहर खा खा के कितनी मरेंगी भाई, वो तो फेर भी ब्याह गया। तो फेर बोले, बोल्या, अरे या क्यूकर मरी? बोल्या, इसके सिर में हथौड़ा लाग्या। बोल्या, वो क्यूकर लाग्या? बोल्या, जहर खाण तै नाटगी। मर जाणे, तीन तीन ब्याह हो गया, हांडै का रंडा मंडा है। पड़ोस की एक बहू आई, न्यू बोली, ताई, बोल्या, मेरे देवर का रिश्ता लेवै है के? बोल्या, हाँ बे ले लेंगे। बोल्या, छोरी कुण है? न्यू बोली, मेरी ए बाहण है। न्यू बोली, ए बे फेर कोनी लेंदे। ऊत घणी थी वा। बोल्या, कदे खोआ मारै सै अर कदे गोडा मारै सै। बहू सब्जी काटदी काटदी सासू नै सुणावै, कदे खोआ मारै सै, कदे गोडा मारै सै, आज छोड़नी पड़ेगी मसाज। कदे खोआ मारै सै, कदे गोडा मारै सै, आज करनी पड़ेगी मसाज। अर करके सासू, करके टीवी की आवाज ऊंची, अर आज बोल्या कुटनी पीटनी पड़ेगी सासू। मर जाणी। Our new कहवै थी ना, कहंदे कहंदे उसकै चक्कू लाग गया। बोली, हाय दे, मेरै तो चक्कू लाग गया, दर्द होवै, खून लिकड़ै। अर आदमी आया भाज्या, बोल्या, भागवान के हो गया? बोल्या, चक्कू लाग गया, देख कितना खून लिकड़ गया। वो बोल्या, ल्या डॉक्टर धोरै फोन करूँ। वा माँ सुणै थी, न्यू बोली, रे डॉक्टर धोरै के, इसकै तो घणी लाग्गी, एम्बुलेंस बुला ले। बोल्या, हाँ री माँ, तू तो साची कहै, एम्बुलेंस आळा नै फोन करूँ। माँ नै भाई उसकै एक मारा, अरे बोल्या, या ए सब कुछ लागै है? बोल्या, माँ कुछ नी, मन्नै कई दिन होगे बीमार पड़ी नै, दवाई भी नी दुआ के ल्या मेरे ती। भाई, माँ का थप्पड़ जोर का ही लाग रहा था उसकै। बोल्या, लुगाई सब कुछ होगी, माँ कुछ नी। छोरा बोल्या, बोल्या, अरी माँ बाहर मत जाइयो, एक बौळा कुत्ता आ रहा है। माँ न्यू बोली, भाई कोनी जावां। तो वा बहू आई, बोल्या, के हो रहा है, थम के माँ बेटा बतळा रहे हो? बोल्या, बाहर थारे पीहर आळे आ रहे, तेरी माँ आण लाग रही है, जा बुला ल्या। वा बाहर गई, जांदे बौळे कुत्ते नै पाड़ ली। तो वा सासू न्यू बोली, बोल्या, लाठी भी ना टूटी, सांप भी मर गया, रांद कट गई। जो बार बार टोकण पै भी नहीं सुधर सकता ना, नहीं समझ सकता, तो उसनै कोई नहीं सुधार सकता भाई। जो बार बार न्यू कह, गलती ना कर, ना कर, ना कर, करें जा, उसनै खाली वक्त सुधार सकै है, और वो इसा सुधार दे है, उसकी फिर आदत आदत नहीं, उसकी जिंदगी भी बदल दे है। ये कड़वा सच है। और कड़वा सच और सुणाऊं भाई दो चार। मेंढक को बोल्या चाहे सोने की ईंट पर बैठा ले और चाहे चांदी की पर, भाई छलांग तो गंदी नाली में ही लावैगा। बात सच्ची है। तो इस प्रकार कुछ आदमी हो, मतलब, यो उसपै उदाहरण दिया है, अक चाहे उन्हें कितनी इज्जत दे दे, पर वह नीचता की सारी हद पार करके ही रहे हैं, जो हमारी नज़र में मान लिया, सबकी नहीं कहंदे म्हारी। एक लालची संतान है, या राजस्थान की वीडियो है भाई, कोटपुतली की, सच्ची बात है या। चिता में बेटे है ना, चिता में आग देण तै पहले, मतलब उड़ै ले जा लिए, लेकिन चिता पै नहीं लोटण देनी, बोले पहले बंटवारा करो सब क्यां का, टूम ठेकरी सारी चीज़ां बंटवारा करो। एक छोरा तो उस चिता पै लोट गया, बोल्या बंटवारा होण तै पहले है ना मैं मेरी माँ नै जलाण नहीं दूंगा। तो भाई कहैं बड्डे स्याण्यां नै घर में तै वो टूम ठेकरी जो भी था, कागज कुगज सब मंगवा कर बंटवारा करया ना, जब उसका अंतिम संस्कार करया, करण दिया बतावैं हैं। और माता पिता के लिए, सब माता पिता के लिए एक सबक है कि जिस औलाद के लिए पाई पाई जोड़ो हो ना इन बेट्यां नै, और इन बेट्यां नै इतनी जल्दी रहै, किसे नै तो कोई तो थोड़ी शांति कर ले, चल 12-13 में हो लेण दे, आपां फेर करांगे, और किसे नै इतने आराम नहीं बे मिलना चाहिए। और तो ये देखो, यो गहरा सब लालच सब नै है, मतलब किसे नै थोड़ा, किसे नै घणा, पर लालच सब नै है। बात या देख लो, या बात सच्ची है। और या वायरल वीडियो क्यों, असली की बात है या, वीडियो तो हो ही रही है या वायरल। बोल्या पाणी भी के चीज है, ठंडा हो तो जमा के मार दे, अर गर्म हो तो जला के मार दे, अर घणा हो तो डुबो के मार दे, अर ना हो तो प्यास तै मार दे। फिर यो पाणी माता पिता की आँख्यां में कै बह जा ना तो इंसान नै रुआ रुआ के मार दे। ये सही बात है। अर गरीबी में केवल अभाव नहीं होता, अपमान भी होता है। गरीब आदमी रोटी के साथ साथ अपनी आत्मा भी गिरवी रख देता। समाज उसकी मजबूरी को अपराध समझता है और उसकी मेहनत का मूल्य नहीं, बल्कि उसकी मजबूरी का फ़ायदा उठाता। बात सच्ची और कड़वी है भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। सबनै राम राम। पसंद आव तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो भाई। सबनै राम राम।